आप सबके नमस्ते व प्रणाम बा, जय श्री राम बा। और वीडियो में 4 विषय पर बात करे वाला बानी जो उनकी बहुत ही ज्यादा चर्चा में बा अभी के समय में। पहला विषय बा कि भोजपुरी के टॉप 3 में 3 गो गाना ट्रेंड कर रहल बा। दूसरा विषय बा कि पवन सिंह के पावर स्टार काहे कहल जाला। और तीसरा विषय बा कि पवन सिंह के गाना आ रहल बा जौन आवे के पहले ही बहुत ज्यादा चर्चा में बा, जौन गाना के नाम बा आटा के लोई और ई कब तक आई। चौथा विषय बा कि पवन सिंह हमेशा खेसारी लाल यादव से एल्बम के मामले में काहे पीछे रह जालन। चलिए शुरू से शुरुआत की जाओ तो अभी के समय में, अभी के डेट में भोजपुरी के 3 गो गाना टॉप 3 में ट्रेंड कर रहा बा। ये बहुत बड़ा बात बा। आपके ऐसा कोनो इंडस्ट्रीज ना हुई जोना के 3 गो गाना एक साथ टॉप 3 में ट्रेंड करत दिखाई दी। आज खेसारी भैया गाना दढ़िया बढ़िया लागेला जौन की 1 नंबर पर ट्रेंड कर रहा बा, 2 नंबर पर कर रहा बा पुदीना ए हसीना 2.0 और कभी 3 कभी 4 पर ट्रेंड कर रहा बा, जौन की दोबारा से अपलोड कर गई बा लाल घाघरा पवन सिंह के। और ये बहुत बड़ा बात बा। आप लोग ऐसे ही भोजपुरी पर अपन प्यार आशीर्वाद बनैले रही। एक तरफा प्रेम मत करी। अगर एक तरफा प्रेम करे के बाद तो भोजपुरी से करी। अब बात करिए कि पवन सिंह के पावर स्टार काहे कहल जाला। P4 पवन, S4 सिंह, P4 पावर, S4 स्टार, यानी पवन सिंह के नाम में ही जौन पावर स्टार बाटे जौन उनका साथे जोड़ल गई बा उ छुपल बा। आपके क्लियर हो गई हो कि पवन सिंह के पावर स्टार काहे कहल जाला। बाकी अब बात कर लिया कि पवन सिंह के जौन आवे वाला गाना बा जोना के बहुत ही ज्यादा चर्चा हो रहा बा, आटा के लोई के टोई कब तक आई। एकर काल के डेट में ही पोस्टर आवे वाला रहे, लेकिन ये पोस्टर ना आ पाइल और ये गाना आ रहा बा आदिशी फिल्म जौन की एक छोटा यूट्यूब चैनल है, वही पर ये गाना आई। और आज ये गाना के हो सकता आपके शाम तक टीजर देखे के मिली और काल ये गाना के आपके पूरा फुल वीडियो देखे के मिली। अब बात कर लिया कि पवन सिंह खेसारी लाल यादव से एल्बम के मामले में काहे पीछे रह जालन, जबकि पवन सिंह के आवाज लेखा आवाज तो दुनिया में बड़ी गिनल चुनल गायक के पास बा। आप जानत नहीं जा कि आप सिंगर हैं तो आपके गाना ज़्यादा सुनल जाई, लेकिन जब वीडियो गाना के बात आई तो आपके वीडियो भी वही क्लास के बनावे के पड़ी। आप लोग बढ़िया जानत नहीं जा खेसारी लाल यादव के पास अच्छा गाला नहीं खे और ये बात के खुद भी मानेलन, लेकिन वो वीडियो में इतना ज़्यादा मेहनत करलन कि वीडियो में पब्लिक के इंगेज कर देवेलन। बहुत ही ज़्यादा पब्लिक उनका वीडियो पर रुकेला। आप पवन सिंह के खुद एक बार दिल से सोच के देखी कि उनका वीडियो के आप बहुत बड़ा फैन हैं तो कई बार देख सकता नहीं, वो अलग मैटर बा। लेकिन अपना आपके फैन के से हटा के दूसरा जगह पर रख के देखी कि वो वीडियो के आप 3 से 4 बार देखम और आपके मन भर जाई, लेकिन गाना आप लाखों बार सुनम पवन सिंह के तब मन ना भरी। तो अभी के समय में जो यूट्यूब बा ये वीडियो क्वालिटी पर ज़्यादा निर्भर करता। जौन आप वीडियो के क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा हुई वो वीडियो के सबसे ज़्यादा व्यूज मिली। आप हर गाना के सपोर्ट करी। जब गाना भी भोजपुरी के हुई आगे जाए, चाहे कोनो कलाकार होके तो उसे भोजपुरी के मान सम्मान बढ़ी। आप कोनो कलाकार के जाति से प्रेम मत करी। आप कोनो कलाकार कोना स्वभाव के बा उसे नफरत मत करी। आप खाली कलाकार के कला से प्रेम करी, अपना भोजपुरी से प्रेम करी। अगर बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो हमारे चैनल के सब्सक्राइब करके आप लोग हमरा साथे जुड़ी जा और हमरा के सपोर्ट करी जा और ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा।